मेडिकल स्टोर रे आउ मिलिप नाही काश ओ ज्वर मेडिसिन सरकार लगाइले प्रतिबंधक। सरकारक तरफरु एबे 14टी साधारण औषध उपरे प्रतिबंधक लगा जाइछि। विशेष करी निमेसुलाइड, पारासिटामोल एवं क्लोफेनिरामाइन मालेट एवं कोडिन सिरप समेत 14टी एफडीसी औषध उपरे सरकार प्रतिबंधक लगाइछन्ति। सरकारक जुक्ति हेउछि कि एभली औषधर कौनसी डाक्तरी यथार्थता नाही एवं यह लोकंक स्वास्थ्य पई विपदपूर्ण होई पारे। एने केंद्र स्वास्थ्य मंत्रालय तरफ शुक्रवार दिन एक विज्ञप्ति जारी करी एही फिक्स्ड डोज कॉम्बिनेशन एफडीसी औषध उपरे प्रतिबंधक लगा जाइछि। ब्यूरो रिपोर्ट जनस्वर न्यूज ओडिशा।